इस छोरे के दिमाग में फतूर बड़ रहा है। इब के हो गया? तन्नै बेरा कोनी? बेरा तो सै स्याणा, फिर के करूं? मन्नै भी घणा ए समझा लिया, मानता तो कोनी अगला। ये बेशर्माई के काम हो हैं। के बेरा किसे बाळकां में बैठण लाग गया यो। इबे लाग गया ये जिकरे करण नै, पहले तो कदे ना करे इसने। दूसरे की जमीन, उनके रपिये, इसका के हक सै भाई? हक तो किमे कोनी, फिर करां के? मानता तो कोनी अगला, आपका दिमाग तो चालै है। घणा दिमाग चलावड़ा भी सही कोनी होंदा। उसनै बिठा के समझा दे, अर जब मैं समझाण लाग गया ना, कूणा में लुकदा हांडैगा वो। स्याणा, मन्नै तो मेरे ली करे ली, इब तू तेरे ली भी करके देख ले, देखां के बेरा मान्या जा। उसनै नू शर्म आणी चाहिए, सबके माटी के चूल्हे हैं, अर अपणा घर में कमी क्यां की है? बेटी तो म्हारे भी सै, कल नै जमाई अड़ के खड़े हो गए, फिर कड़ै बड़ेगा यो? या ए बात समझा उसनै किमे उसके दिमाग में बड़ जा तो। के समझाऊं, मैं तो बावली होगी समझा समझा के उसनै। मेरा तो दिमाग चालण नै हो रहा है। या संतुष्टि होणी चाहिए, कितने समझदार बाळक आ रहे हैं। यो कोनी समझदा इस बात नै। यो तो न्यू सोचै सै अक सबके में मेरा नाम करवा दे। अरे तेरा आग लागण लाग रहा यो सबके में, इसनै तो बरत ली। नू कहा करै, बेईमान 1 रुपया आ जाएगा ना अपणे धोरै, 10 रुपये होके लिकड़ै हैं। लिकड़ेंगे वो तो। फिर कौन समझावै मूर्ख नै इसनै? मैं नू कहूँ था, गौशाला में एक गां देख के आया हूँ, 10 किलो दूध है अर सूत पीसे में ठ्या हुआ है, ले लें के? गौशाला का किसा लैंडा हो था, आंदे ही दो दिन दूध देगी, तीसरे दिन मार देगी लात। अर गां का के धन हो है, भैंस लिया ना इसतै बढ़िया तो। एक बात रुपये लाग गए भैंस के, तन्नै बेरा कितनी महंगाई हो रही है? लाख रुपये की तो 2 किलो दूध की मिलै है। फिर भी गां तो मेरा कोना समझ में आंदी नै। अरे बावली, धर्म का धर्म और कर्म का कर्म। गां की सेवा हो जाएगी इस बहाने। फिर तू गाय लेणा चाहवै सै के? वो गाड़ी आला सवेरे गौशाला आ जा है, जी तो भाज भाज के चून घाल लेगी, रोटी घाल लेगी। फिर वो ए धर्म घणा बड़ा सै गां का तो, घर आए ले आया पाछै धर्म होगा, नरी हांडै बेचारी। नू कह दे ना, सारा काम खुद नै करणा पड़ेगा। तो जी चुराव है। मेरा बस का ना है, तू करै गां का तो लिया, अर ना तो बेशक टाल कर दे, मैं तो मोल का ही दूध पी लूंगी। मन्नै घणा चाहिए है। चाह की घूंट पीऊं, चाह की घूंट पीऊं हूं मैं तो, दूध भी ना लेंदी, तन्नै दूध पीणा हो, तन्नै अर तेरे छोरे नै तो लिया। इब चाह तो बणा ले, कितनी देर होगी? न्यू बाट देखै था के, कद म्हारी बात खत्म होवै अर इन्नै चाह की कहूं। एक बार पिए सवेरे की। तो मेरा भी चाह नै जी कर रहा था, ल्याऊं बणा के तेरा, फिर एड़े मारने पूरे हों जब नै। एड़े के मारूं था, अच्छी तो बात बताऊं हूं। पूरा दिन इस फोन में बड़ी रहा कर तू। इब ठाया पूरा दिन का हाथ में। मैं तो जब भी घर नै बड़ूं हूँ, हाथ में फोन ना पावै है। फिर इब ठाली बैठी थी जब, बताओ थम के कहो थे? मैं तो थम घर में कब रहो, फुर्सत सै किमे? अब फोन का थोड़ा बहुत सही तरीका तै यूज करया कर। मतलब? जो काम कही थी, वो करया? कौन सा काम है? आप तो सारा दिन काम में बताए जाओ हो मन्नै, मैं तो करती करती हार ली। फोन मिलाया प्रदीप धोरै? भाई धोरै फोन क्यों करना था? अच्छा, इतना दिन का गीत गावण लाग रहा हूँ, तेरे समझ में नहीं आ रही के? तो वे गीत सही गाए जा ना, तो समझ में आवे। किमे फंक्शन ही कोनी जब गीत क्यों गाण लाग रहे हो आप? तो कहण का मतलब मैं गलत सूं? हाँ, गलत ही हो। मेरी बात सुन, मेरी बात काटने की किसी में हिम्मत कोनी, बस तू बीच में मत पड़या कर तू। तो बात जायज करो तो जच्चै है, यो के मतलब होया? क्यूकर ल्याऊं मैं उड़ा की जमीन? क्यों ल्याण ना क्यों रहता रे? हैं? रोज को रोज इस बात खातर माथा ना मारना पड़े मन्नै। भाई की जमीन है, भाई की ही रहेगी। तो तेरा हक कित गया? तो छोरियां का हक कित रहवै है? क्यों ना रहता? कुण छोरी लेकर आवे अपनी पीहर की जमीन? अक तन्नै कोर्ट में खड़ी करूं, जब मिलेगी तन्नै जमीन है। मैं तो कोर्ट में भी कोना जाऊं। तेरा हो रहा दिमाग खराब, मेरा कोनी। अरे इसी जमीन बढ़िया होती ना, तो बेचता कोनी वो, समझी? मेरे लेखे चाहे बढ़िया हो, घटिया हो, चाहे बेचो और चाहे मत बेचो। अरे इब बिकी ना है वा। मैं जब कह रहा सूं, या तसल्ली कर ले कद बेचेगा, अर रपिये तन्नै लेके आणे हैं। ना तो मैं तसल्ली करूँ, ना मन्नै रपिये चाहिए, ना मन्नै जमीन चाहिए। किमे आराम तै समझा रही ना, ना मानी ना, मैं बताऊं, मन्नै राक्षस बनने पर मजबूर मन्या करे तू। पागल होगी क्या? के पागल हो गया? फोन मिला, इब्बे मिला, मिला फोन। नीति, तेरी देही पे खाल नहीं पावेगी। हेलो भाई, राम राम। हाँ, सब ठीक है। हाँ, हाँ, थम ठीक सो? अच्छा, कोर्ट मां तै के बात? अच्छा, करवा दिया के यो काम? सही है, करवाणा ही था भाई। अच्छा, अच्छा, ठीक सै, तो फेर तू बैठा है तो कर ले बात। ठीक है भाई। के हो गया इबे? भाई, करवाण लाग रहा है कोर्ट में किमे काम गड़बड़ा है, वो बैठा है वकील कने। तो इब के बात करूँ थी फिर मैं? तो फोन पे तो बोलना था। तो शांत हो जाओ, हाइपर ना हो। अब उस बात खातर लड़ाई करण लाग रहे हो जिसका कोई तुक ए ना बनता। क्यों ना बनता तुक ए? नू बता। तो मारे वो जमीन बेच के किते ढंग की जगह जमीन लेवा ना, फालतू जमीन मिलती हो तो मेरा कोई दुख ना था, पर जमीन बेच के पैसा बहस करना चाहवे है तो मन्ने तेरा हिस्सा चाहिए, चाहिए। उस कानी देखो ही मत ना, थम भूल जाओ उसने। क्यों देखो थम? ठंडा दिमाग तै सोचो, ये चीज सही कोन्या जो आप करण लाग रहे हो। और एक जमीन की बाबत, रुपये की बाबत मेरी क्यों खाल कुटाई कर रखी है आपने? मैं नू कहूँ, मेरी खोपड़ी ना सटकावे। जो मैंने निर्णय ले रख्या है ना, उस पर मैं कायम सूं और कायम रहूंगा। यो तो कोई निर्णय ना होया। के मतलब बण्या बता, के हक है आपका? हक? जब मैं मेरा ही हक ना समझती, तो आप मैं नू कहूँ सूं, ये मेरे हाथ है ना, मेरे कंट्रोल तै बाहर जाण नै हो रहे हैं। बस। ठीक, शांत, शांत। ना। मैं कर लूंगी तो बात, मैं कह दूंगी भाई तै, मैं मिल आऊंगी, मैं जा आऊंगी, बस शांत हो जा। हाँ। हाथ जोड़ूं। कब जागी रे? तो इब्बे ही चली जाऊं। हाँ? सारी हटा के गेर दिया इस मेथी ने, सारी ने खा जाएंगे डांगर। इन बाळकां के भी समझ में कोनी आंदी। और दल लगा के गई थी या बाड़े। या बो रख्या थोड़ा मोटा साग सब्जी। लगा दी के माँ? ए, के लगा दी? या सारी पाड़ के गेर रखी सै। संभाल नहीं सकते थम इसने। माँ, मैं के के संभाल लूँ? जीणा हराम हो रहा है कती। इब क्यां तै मुंह लटका री, के बात होगी? मुंह लटकाण की भी बात कोनी है के, एक पहर तक लड़ाई करके गया है मेरे गेल्या। लड़ाई करके गया है? इब के कहा था तन्ने वो? माँ, वा ए बात, जमीन ल्या, रपिये ल्या, जमीन ल्या, रपिये ल्या, रट लगा रखी उसने तो। खा ली बेबे इस औलाद ने मैं तो। मन्ने सौ बार समझा लिया, अक बेटा बाहण बेटी किसे की जमीन ना लिया करे अर ना रपिये लिया करे। उधारे सुधारे की तो सौ बात हो हैं, वो तो लेवांगे तो दे भी देंगे आंट भीड़ में। तो माई, मैं के करूं, मैं कौन सा कुआं में पड़ूं, नू बता। कहवे तो चली जाऊं मेरे भाई धोरे। बेटी, जाण का तो के कह सकूं हूं मैं, जा ना मानता तो एक बै जा आ दिखा। के कहूंगी माँ जाके उसने मैं, अक भाई मैं मेरी जमीन लेण आई हूँ। तू जमीन की के ना करेगी बेबे जमीन का? तेरा जीजा न चाहिए? के सोचेगा माँ वो अपना बारा में? बेटा, मैं न्यू कोन्या कहंदी, मेरी बात ने समझण की कोशिश कर तू। तू न्यू कह दिए, भाई तेरी मौसी ने रपिये मंगाए उधारे, फेर मैं अपना आप सुलट लूंगी इसने। एक बै ल्या के दे दे बेटी, पाछे के यो बाठे खागा। माँ, अक भीतर का टक्कर मारेगा। चाहे यो किते निकल के चला जा ना, किमे काम धंधा करता हो, तो इसका समझ में आवे। खाली पड़ा दिमाग शैतान का घर हो है। मेरे तो समझ में ना आ रही माँ, यो सोचे भी क्यूकर है? बेरा ना बेबे, किस घड़ी का पैदा होया था मेरा यो दुश्मन, जीणा हराम कर रख्या हमारा तो। बता, बावळे आली बात करे सै, कल ने के सोचेगा वो छोरा, अक मौसा मौसी ने रपिये मंगाए होंगे, जब आई छोरी रपिये लेण ने, वो न्यू कोनी सोचे, अक म्हारा जीजा ने कही है। अरे एक बात की सौ बात बणांदे तो लोग बाहर कोनी लगांदे। माँ, जे थारा नाम ले दूंगी तो भी मेरी बेइज्जती है, सै तो मेरा ही घर की बेइज्जती ना। तो कहण लाग रही। के कहण लाग रही, समझा ले अपना ने, नू पार कोना पड़े, नहीं मैं फिर बाबू ने बोलूंगी। वो घर आए है। और के? चल त, पाछे तू भी कोनी खाए हैं। चल तू रोटी खा, मैं देखूंगी उसने। आजा। खा लिए किसे टूक है माँ। पाछे करूंगी इस बाड़ ने। आज इसे नै देखूं। उसका तमन्ना का फोन आया था। फिर? आण की कहवै थी। फिर उसकी बात सुण के इसा लाग्गै सै कि उसका दोहरा मन हो रह्या उन्नै। क्यां का दोहरा मन हो रहा है? आण की कहवै थी तो बढ़िया बात, आ जागी। आ तो जागी, लेकिन न्यू कहा करै बचपन में कट्ठे खेले खाए हां, एक दूसरे नै समझ सकां हां। मन्नै इसा ढंग दिखै, छोरी दो रास्त्यां पर तो नहीं चालण लाग रही है। मेरी बात सुणो, जब थमनै इसी बात लागै है, तो जाके उसका बेरा ले आओ, समाचार का बेरा पाट जागा, के सै अर के नहीं। या बात तो मन्नै भी सोची थी। अक छोरी के जाए कई दिन हो गए, मैं जा आऊं, फिर भी वा खुद आण की कहण लाग रही। उसती आ जाण दे, फिर देख लेंगे। तम तो बड़े स्याणे आदमी, ना चट लिए जाओ, ना पट लिए जाओ। थारा जी भी करै है जाण नै, फिर न्यू कहो आण की भी कहवै है। के बात सै? अरे कोई बात कोनी, सुलट जागा जुकर सुलटेगा। न्यू कहूं था, यो जमीन आला और बखेड़ा खड़ा हो रहा है। साला बीच में काट के यो रोड है, आधी नूं नै छोड़ दी, आधी नूं नै। बीच आली उसकै म्ह आगी। गाहक लागै हैं, दे द्यां सारी या। तो जाओगी तो सही, रोड पर जमीन आया बाद सरकार के छोड़ेगी? अरे बाबा, नू नहीं कहण लग रहा मैं तेरे ती। इब रोड अपणे जुकर 2 किल्ले ही पट लाग्गै थी, 1 किल्ला का एरिया ले ली थी, बीच में रोड लिकड़ गया, आधा नूं नै बच गया, आधा नूं नै। इब कौन सा दिन के कोनी रहे। वो जो परले साइड वाला चाचा है ना, वो तो उस आधा किल्ले नै लेण नै तैयार सै। और उरली साइड वो होटल बनावैगा, के बनावैगा, बेरा नहीं। उनका सुखविंदर होर का जमीन सै कोनी, और छोरा रिटायरमेंट आ रहा है, पीसे ताजे हैं। सारी चिंता थमनै रह है, थारा एकले का थोड़ी ना किल्ला आया है, और भी माणस हैं गाम में, उनके भी किल्ले उड़ै ही हैं। हाँ, तो फिर आप अपना तो भुगतान कर ल्यां, औरां के तो 10-10 किल्ले सैं, पाँच तो बच गए। देख स्याणा, किसी बावली बात करण लाग रहे हो। अरे 10 लाख रुपया की जमीन थी, सरकार उसके पूरे 60 लाख रुपये दे हैं, और के चाहिए? अरे वा बात कोनी कहंदा मैं तेरे ती, अक सरकार नै इतने रुपये दिए तो ही म्हारी भूख रहेगी, लेकिन नू कहूं सूं आधा किल्ला खातर के बेइज्जत करेगी तू? इसतै आच्छा उन पीस्यां का कट्ठा टुकड़ा ले लेंगे। बेचण में किम्मे कोनी धरा, जे हाईवे निकलेगा ना तो किम्मे ना किम्मे काम ही आओगी वा जमीन। हाँ तो इब तो हाईवे निकल जाए फोर। फिर वे ही बात करण लाग रहे, टेम टेम पर ना हर चीज का मोल हो जाए है, और वो जो बताओ ना आधा किल्ला, उसका भी देखिए मोल पाओगा। 6-7 किल्ला टुकड़ा बढ़िया सै, चौरस सै, और सारे पीसे मिल जाएंगे, नहीं तो उनमें तो 1-2 किल्ला का और खसम बनाना पड़ेगा। क्यां खातर बनाना पड़ेगा? थारी बुद्धि पे पत्थर पड़ रहे हैं के? जो जमीन गई, उसका जो पैसा आओगा, उस पे तू जमीन खरीद लिए, और जो अपनी पड़ी है, वो उड़ै पड़ी रहण दे, उसनै ना बेचै। हाँ, तो 60 लाख तो उड़ै तै आगे, और शायद 40-42 तक यो किल्टा और चल जाएगा, क्योंकि गवर्नमेंट वाला रेट तो ये दे कोनी। ठीक सै, किम्मे कोनी करना, मेरी बुद्धि तै काम कर लिए। 1 करोड़ में 5 किल्ले आवैं हैं। राजस्थान में खरीद के गेर दिए, ठीक सै। वहाँ ओड़ा हांडे जाओ, चणे पाड़ दे फिर। किम्मे कोनी हांडणा, अगले नै काम मिल जाओगा, रोजगार मिल जाओगा और तेरी जमीन मिल जाओगी। फिर आपां तो जमींदार कोनी रहे। हे भगवान, मैं बात कर रही पैसा की, और पैसा जमीन का पैसा जमीन में लगा दें तो बढ़िया है। जरूरी कोनी और भी जमीन बेच के के करांगे आपां? तो फिर मन्नै के दारू की फैक्ट्री खोलने की कही है? एक तो एक जगह तै निमट जा, इब आड़ै भी नू भी चिंता रहेगी, उस आधा किल्ला में भी बोए कहनी थी, ठेका नै देगे तो अगला नू सोचेगा इनके तो लठ आ रहा है, देणा पड़ेगा, कित जाएंगे ये? मैं नू कहूँ ना तो रुपये बधावै, ना किमे आणी जाणी, इब ठीक रांद कटण लाग रही है। काट राखी रांद, जरूरी कोना खून पसीने मेहनत करके रुपया कमाया जाए, अपना दिमाग यूज कर ले जब भी रुपया कमाया जाए है। देखो मेरा मामा नै आपकी जमीन पे पेट्रोल पंप लगवा रख्या है, थम भी यो ही काम क्यों ना कर ल्यो? जमीन किराए पे दी जाओगी और पेट्रोल पंप का हर महीने किराया आ जाएगा। जो बटाई पे देगा ना, उसतै बढ़िया तो फायदा यो रहेगा। और छोटी छोटी तेरे कौन बोएगा उन्नै? या बात तन्नै ठीक बताई, लेकिन यो भी प्रोसीजर देखना पड़ेगा। गवर्नमेंट के रूल हो हैं, हाईवे के बराबर में कितनी जमीन तक आपां, मतलब, उस पर कुछ बना सकां कि ना बना सकते, लाइसेंस भी बनवाना पड़ा है। सारा काम हो जाएगा। चेयरमैन सै मेरा मामा का छोरा, ठीक सै, बातचीत कर लिए पूरी, बता देगा तन्नै। तो या चेयरमैनी उड़ै चालेगी, उरै कोन चालै? सब किमे चालेगी, लिंक लाइजन सबका हो है कड़ै ताईं। कोई बात कोनी, फिर कर लिए बात फिर, जे काम बन जाएगा ना, तरीका बढ़िया है। स्याणा। हाँ। मैं एक बात बूझूं थी। के? यो राजेश भी बिहारण ले रहा है के? कई दिन हो गए, तन्नै बेरा कोनी? बेरा कोनी, जद्दे तो बूझूं थी। बावली, म्हारा गाम में तो घणे ल्या रहे हैं बिहारण। अर मेरी किस्मत अच्छी थी जो तू आगी, अर नहीं मैं भी बिहारण ल्याऊं रे। अच्छा। हाँ। अर मैं नू कहूँ थी। हाँ। वा मेरली माँ बुलावै मन्नै, मैं भी जा आऊँ के थोड़े दिन घरां। तन्नै नू बेरा है यार, काम में एकला दुखी हो जाऊंगा मैं। अर थोड़े दिन की का नू नी ले, आज जागी तड़के उल्टी आ जाऊं। अरे यार, काम करणिया तो कोनी को। फिर काम करणिया तो कोन्या, थमने बेरा ही, मैं देखे पूरा साल सारा हो गया मन्ने भी गई। फिर दिन दिन में जाया, सांझ काली उल्टी आ जाइए, कौन नाटै है? नू कौन घर का भेजण लग गया? देखिए, एक रात जाऊंगी और कम तै कम एक दो दिन तो डटना चाहिए। मेरी माँ भी कहण लग जाएगी कि साल भर सारे में तो तू आई है। स्याणी, तेरी सारी बात सही है, पर तू अपना दिल पै हाथ धर के नू बता, तेरे बिना मेरा जी लाग जाएगा? स्याणा, थारा तो जी ना लागता, फिर इसका मतलब इब म्हारे घरां जाणा मेरा बंद हो गया कती है? इब तो बुढ़ापे में ही जाया जाएगा कती। स्याणी, तेरा यो भी वहम है, नू ना सोचिए, ले बुढ़ापा में प्यार कम हो जाएगा। ना, ये भरम में ना रहिए, मर जाऊंगा ना, और जब भी एक बार तो तेरी खातर अर्थी पर तो उठ सकूं हूँ, फूक देंगे ना, जब तो के किम्मे कर दियो तू। ये किसी उल्टी उल्टी बात करो हो, और घरां जाण की बात थी, कित अर्थियां तै ले गई? फिर एक बात बता, प्यार एक बार हो है, बार बार नहीं, ठीक सै? फिर प्यार अपनी जगह सै, इब मन्ने घरां जाण दोगे कि ना, नू बताओ। इब घर नै नहीं जाण दूंगा, आगे की आगे सोचूंगा, ठीक सै? रात तो नाम ले दिया घर नै जाण की, आगे ना लिए। फिर इसका मतलब तो इब एक दो साल और नुए टपाओगे? फिर वो बतेरे साल रह ली, 20 साल रह आई, ये भी अड़ रह ले। फिर रहने लाग रही हूँ, इब एकदम घर थोड़ा ना छुट्या करे। सच्ची बता दे, जो इतना तकाजा कर रही, म्हारा घर न जाऊंगी, तेरे पुराने मित्रां की तो याद नहीं आवे है? के बात करो स्याणा, जै कोई मित्र होंदा तो मैं आपका हूँ हेर। इब तो मेरे पति परमेश्वर थामे हो। चल, रोटियां का टेम हो रहा है, रोटी पो ले। रोटी ये बनाऊंगी, घरां तक कित जाण दो थे। तमन्ना। हाँ भाई। बेबे, सही टेम पै आगी तू भी। हाँ, कई दिन हो गए थे, मेरा भी जी कर रहा था अक जा आऊँ, और फिर माँ और भी कह रही थी, "तो मिल आ, फिर तेरी ननद आओगी, फिर कोन्या जाया जागा।" ना, म्हारा भी थोड़ी आंट सी थी, फोन तो मैं भी करण नै हो रहा था। अक बेबे कुकरे औखी सौली काल पाए के ना, और आए जा तू। क्यां की आंट लाग गई? मन्ने दो एक दिन राजस्थान जाके आना है, थोड़ी तेरी भाभी एकली रह जांदी, तो दोनों का टाइम पास हो जाएगा। भाई, दो एक दिन तो कोनी डटूं मैं। तो? आज आज सूं, फिर मैं तड़के सवेरे ही जाऊंगी। इसी के ताता तावळ आई है तू? वे तो भेजे ही ना थे, फिर मैं कहा एक दिन तो जा आण दो। अच्छा ही। बोला ठीक सै, एक रात रुक के आ जाइए। यो हाथ पे के खा लिया? किमे ना, बस ये नुई लाग गई, पड़ गई थी मैं। ध्यान रखा कर बेबे। और वो जमीन की बताई कोनी, के रहा? जमीन का तो के बताना था बेबे, हाईवे में आए रही सै, बाकी पीसे आए नहीं बे। अच्छा, फिर कब तक आ जाएंगे रुपये? ए बेबे, पीसे तो आ जाएंगे, लेकिन मन्ने तो तेरे में गड़बड़ लागे सै। किमे बात सै तो बता बेबे। ना, किमे बात कोन्या भाई। क्यां की ना, ये तेरा चेहरा बतान लग रहा, के बात सै बता दे। वो तेरे जीजा ने किमे रुपये चाहिए थे। तो फिर के बात होगी बोली? इस बात खातर है, इतनी देर तक नू लड़खड़ा के बोलना, और डरी सहमी रहना। हम बाहर के हैं के? भाई, थम बाहर के कोनी। तो? पर वो जो मेरे पर करवाण लाग रहा है ना, रिश्तेदारी में मैं बाहर की हो जाऊंगी। ये किम्मे कोनी होंदा बाहर का, रिश्तेदारी में हरी बीमारी में पीसे लिए दिए जाया करे बेबे। हमने जरूरत पड़ जाए तो बटेऊ पै हम भी ले ल्यां। भाई, उसने जरूरत तो कोना, उसने है भूख। अक तेरा भाई की जमीन आगी, वे रुपये मिलेंगे, वो जी से लेवेगा, तेरा के हक कोनी, तेरा हिस्सा लेगा के फिर रुपये लेगा, मन्ने ना बेरो जी किमे भी लेगा। ए तो तू क्यों मुंह लटकावे इस बात ने लेके? ठीक कह है बटेऊ भी, हक तो सै तेरा। अच्छा भाभी, ब्याह पाछे कुण सी छोरी का हक रहण लाग गया? तेरा हक सै के थारी जमीन पे? थम लियाओगे के थारी जमीन थारा भाई कना तै? कोन्या ना कोई जवाब भाभी? दिव्या। न्यू क्यूकर लाया जागा? हाँ, तो मैं क्यूकर लेके चली जाऊं? या कहानी और बड़ सै, तू सोचा नू कोनी। बटेऊ का मन में लोभ आ रहा है, नू ए सै नी बेबे? सै तो भाई नूए, पर लोभ आला का लोभ थोड़ी मिटे है। इब उसने कह दी, धक्का कर दिया, मार पिटाई कर दी, घर में कलेश कर दिया, ज्यां तै मैं आई हूँ अड़े। अच्छा। नहीं, मैं क्या आंदी? तो यो जो निशान छप रहा है? भाई, बस मैं न्यू ए कहण आई हूँ, ना तो मन्ने हिस्सा चाहिए और ना मन्ने जमीन चाहिए। रही बात उसकी, जब वो तेरे बाहर ना आके खड़ा हो, तो बेशक से दुत्कार दिए। अच्छा, बढ़िया बात कहण लाग रही है। माँ बाबू ने तो इसे संस्कार कोनी दिए। तू कितना कहण लगी बेबे यार? तो और के करूं? तो करणा के है? जे दूसरा भाई होंदा, इसा तो फिर भी बटणा था। और के? इब आपां बहन भाई सां। देख, परिवार आपां नै ठीक मिल रहा, बटेऊ में कोई बैल नहीं है। नहीं तो दारू पीऊं बेबे, रात ना टिकड़ा कोनी खाण दे। तो कमांदा तो मांदा तो किमे कोनी ना। कमा लेगा। तो नू कब तक पेट भरेगा भाई? हाँ बेबे, यो रोड नहीं लिकड़ रही, खेती उड़ै पड़ी थी, 20 मण दाणे होया करदे, जिद भी तो काम चल्या करदा। तन्ने कोनी बेरा, गई जै दिन की करे है वो। अर इब यो बेरा पट्या पाछे अक रोड आ गया, कती जीणा हराम कर दिया। ए भोली बेबे, के सोचण लाग रही है अर के बोलण लाग रही है? नू बता, आए मेरे के घणी भाण सै, एक ए तो सै, अर मैं भी नू चाहूँ हूँ कि मेरी भाण का बढ़िया तरीके तै घर बसी जा। कोई बात कोनी बेबे, पीसे मैं दे दूंगा, मन्ने कोई दिक्कत कोनी। अर बेबे, नू मत ना सोचिए कि ये तू हिस्सा ले जाएगी तो इस घर के दरवाजे बंद हो जाएंगे। ना बेबे, पहला की तरियां भाण भाइयां का प्यार में कोई फर्क नहीं मिलेगा। भाई, फर्क कोना मिलेगा, पर मन्ने बेरा है, गांव समाज दो ताने मारेगा। क्यूकर सुणूंगी रे मैं? जमीन अपनी, बरतन आले हम भाण भाई, गांव समाज तै हमने के लेना बेबे, वो हमने खाण ने दे के जांगे, काल ने कोई नुकसान हो गया उसकी भरपाई कर देंगे। भाई, मन्ने कोनी जमीन चाहिए अर ना मैं किमे लेके जाऊं, बस। छोटी है, छोटी बन के रहो, ठीक सै? जो कही है ना, और जो तेरे मन में सै, और जो बटेऊ ने कही है, कोई बात कोनी है। हमने इतना कर दिया बेबे, इतना और करांगे, के दिक्कत सै? या उड़ै पड़ी थी जमीन, बाप दादा उड़ै छोड़ गए, हम भी छोड़ जावांगे, गेला लेके जावांगे किसने? बेबे, कम तै कम जो रिश्ते हैं, वो तो अच्छे तरीके तै निभाए जावें। या प्रॉपर्टी कोई मायने कोनी रखदी बेबे। ठीक कह है तेरा भाई। अर मेरी सुण, ये लोग, ये गाम समाज के कहवेंगे, उन बातां पे ध्यान मत ना देवे। थारे दोनों धणी बीरा का प्यार प्रेम बना रहना चाहिए। और जे बटेऊ कहवे है तो अपना हक ले जा, बुराई भी के है? हम तो नू चाहवें रिश्ता में खटास ना हो। भाभी, मन्ने ना चाहिए हक। अर भाई, मेरी सासू नू बोली, तू उधारे रुपये ल्या 2-1 लाख, फिर उसके उल्टे दे देंगे। इसका हक लगाण खातर किमे तो रास्ता निकालांगे, तो तू मन्ने उधारे दे दे। एक बात तो सै, उम्मीद भी राखै भाई तै, और जिस तरह भाई कहवै उस तरह मानती भी कोनी। भाई, मन्ने किमे ना चाहिए, पर उसने जो सुधारना है, तो माँ ने किमे रास्ता सोचा होगा, निकालेगी। एक बात बता, जे अपना एक भाई और होंदा, फिर के करे तू? कोई बात नहीं, वो भाई हो गया ना। लगा राखी थमने? जिद्दी नू लगा रख्या, मैं अच्छी ढाल जाणू हूँ। तो अगली भी कहण लाग रही। या दुखी रह जाएगी, हम आड़ै रुपया में खेली जावांगे। तू किसी किसी बात करण ला रही है? दुखी कोनी, इसकी सासू ने 70 होली फूक रखी, उसने भी सोच समझ के बात कही होगी। हाँ। यार, सासू तो नू कहा करे, दिन में 10-20 मिनट, आधे घंटे अपना बतला ले, धणी बीर का तो यार हर पल का साथ हो, उनमें इनका मनां में कटाक्ष रह जाएंगे। रहण दे, थारे तो तोता ढाल समझाऊं जब जाके समझ में आओगी। अब किमे कह रही है ना, ठीक कहण लाग रही है, उस ताईं दे दे 2 लाख रुपया। और मेरी बात सुण तमन्ना, कदे भी मत घबराइए, जब भी तन्ने हिस्सा लेणा हो, तेरा हिस्सा है, अपणा ले जाइए। थम समझ ना रहे मेरी बात ने। बेबे, मैं समझण ला रहा हूँ, या कोना समझे, ठीक सै, या के जाणे, तू इसकी बेबे तो नहीं। मैं मारूंगा रांड का उठा। दोनों चुप हो जाओ, क्यों लड़ाई करण लाग रहे हो? कोई दिक्कत कोनी है, पीसे आज जाएगी के तू शाम ने? ना, आज कोन जाती, सुबेरे जाऊंगी मैं। ठीक सै बेबे, पीसे आज शाम ने ले आऊंगा मैं, ठीक सै? ठीक। हाँ, कोई दिक्कत कोनी। अरे क्यों उस बहू ने परेशान करया करे? कै बार रुपये ल्याओगी तेरे खातर? शर्म आनी चाहिए, खुद कमा। इसका शर्म कोनी, बेल्या जो रहा यो तो। जब काम चालण लाग रहा तो चालण दो ना, थारे के दिक्कत सै? तो तू लुंजा हो रहा सै के, हाथ पैर टूट रहे हैं तेरे, कमाया नहीं जांदा तेरे तै। मेरा टेम आओगा ना, सारे काम करूंगा। अपना काम अपना घर तै चलेगा। ना, यो तो ससुराड़ तै ही चला होगा। इसकी औलाद हो जाएगी ना, वा भी उड़ै तै खावेगी। ठीक सै, बिना बात की राम का थम मत ना करो। वो मैंने कहा था, इब कल फेर खंदाऊंगा उसने। इब के करण भेजेगा उसने उड़ै? मैं टेम आने पर सारी बता दूंगा। घणी पूछा ताछी मत करया करो। तू दादा पाक रह गया घर में। अरे इतने दिमाग लगावै है, काम धंधा खातर लगा। ले रुपये दे दो। कर लूँ काम धंधा। यो हाथी बरगा शरीर ले रहा, के मां काम ना आवे। सुन गी, अर यो उल्टे कामां में दिमाग चाले, सीधे में कोनी लगांदा तू। रपिये दे दो इसने, जब बिजनेस खड़ा करेगा यो। तो फ्री में कौन सा बिजनेस होण लग गया? कम से कम 10 लाख रुपये लागे बिजनेस के। फिर कमांदा अर फिर बिजनेस चालू कर, जब लागे बेरा कमाई आला का तेरा। बनूं तो मालिक बनूं। राम राम बेटी। ठीक सै? हाँ। राम राम। आ जाओ। हाँ, बढ़िया, बैठो। राम राम माँ। राम राम बेटा। राम राम बाबू। थम चाणचक दे ही न्यू क्यूकर आए? बैठ जा बेटी। बस बैठ गई, बस न्यू ए आ गया, आना सकती है। आ सके है बेटी, तेरा घर सै, दिन आ चाहे रात आ, कुण रोकणिया है तने? माँ, घणे दिन हो गए थे मिले, मैं थारे तै मिलण का जी कर रहा था, अर भाई धोरे फोन भी करया था मन्ने, फिर यो तो आजकल और ढाल बतलावे है। यो क्यां नै बात करे था ढंग तै, इसके चढ़ रहा रपियां का भूत। बेरा ना क्यां का भूत चढ़ रहा, पर माँ जाए पर भी फोन कर ले, सीधे मुंह यो बात नहीं करता किसे तै। यो सीधे मुंह म्हारे तै बात कोन करदा। दिखदा नी, क्यूकर त्योड़ा चढ़ाए खड़्या सै? किमे पाणी पूणी ल्या दे भी ना। थम तो लेक्चर दिया करो, रिश्तेदार आ रहे हैं, चुपचाप। मेरा जी तो ऐसा करे सै। रहण दे ना माँ, तू क्यां नै माथा मारे इसकी गैल। बेरा जब तने यो किसा है, इसका के इलाज है? इसका इलाज तो मैं खूब कर जाणू सूं, पर मैं न्यू सोचूं एक सै, मार करूंगी ना इसने, तोड़ दूंगी इसके हाथ पां। गुमड़ा समूह वाला यो। अरे भाई, यो तू के कर रहा है? यो जमीन का चक्कर, भाभी गैल पड़ रहा तू। मेरी बात सुन, कै दिन खातर आई तू? मैं यो के था, कै दिन खातर आई है, कै दिन खातर आई हूँ, घर नहीं मेरा? घर सै तेरा, एक दिन रुक, 2 दिन रुक, 10 दिन रुक, मेरा घर में चौधर की जरूरत कोनी। मैं मेरा घर अपने हिसाब से चलाऊंगा। राज, एक तो इज्जत तै बोल ले, तेरा छोटा बड्डा की शर्म ए कोनी, तेरी बाहण है, किस तरह बोलण लाग रहा। इबे तो माँ बाप जीवैं हैं, जिस दिन माँ बाप मर जाएंगे ना, उस दिन आण की टाला कर देंगे तेरे घर नै। रिश्तेदार, म्हारे दोनों भाण भाइयां के बीच की बात सै, आप क्यों बीच में पड़ रहे हो? हंसी मजाक तो चालते रहा करें। ये हंसी मजाक सै, हैं? इसे ताने दे दिए तने छोरी ती। ओ हो हो, किसा ताना दे दिया माँ? बहुत जोरी है या। जणे ये बात हो, तमने पहली बार कही हो, कितनी बार कहूँ सूं? एक तो मजाक कर, असर करया कर मजाक तू। इसकी जबान टूट रही सै। इन्नै न्यू ए ना बेरा के बोलणा है बाहण बेटी नै। सब तो ये भाषा में बात कराए हो। राम राम बेबे। राम राम जी। राम राम। ठीक सै भाभी? हाँ। कब आ गए माँ, मन्नै तो बेरा ही ना लाग्या। ए आई नै तो कई ए बार होगी, पर यो मारण लाग रहा कुत्ता एड़े। न्यू नी चाह पाणी प्या दूं किमे। मैं ले आऊँ सो बना। ना, क्यों बना के ले आओ, सो जा जाके, जा। तेरे के ढाल ठगणी सै या, खा लिया अर सो गया। घणी बेर ना लिया कर इसकी, ठीक सै? बनाऊं के तने? बोले बहुत सै, घणी जबान लिकड़ रही तेरी। आगे नै होके दुकान पर चल्या जा अर बिस्कुट भुजिया लिया, बटेऊ आ रहा है। ठीक सै, जाऊं हूँ। जाऊं सूं। वो बड़ा धींग हो गया, लखण नहीं इसने क्यां का भी। और सुणा बेटी। मैं तो ठीक ठाक माँ, तू बता। ठीक सां हम तो, कर रहे हैं टाइम पास। क्या हाल बना रखे। इनमें क्यां तै म्हारा है? थम बताओ, क्यां तै ताते तावले हो रहे हो? वो पीसे कोन पाए मन्नै, किधर रखे थे ना? के करणा है पीसे का इब? अरे मन्नै चाहिए थे, एक बार तमन्ना कै जाणा है, फोन आया था उसका। के बात होगी? बेरा ए कोनी, तावली ए काट कूट गी, जमीन आला इसा लफड़ा चल रहा है, निपटाणा तो पड़ेगा। हाँ तो गुग्गा एकला जाके और फिर किम्मे सोचिए और किम्मे बोलिए। इब तन्नै भी गैल लेके जां के? तो मैं गैल चालूंगी, सही रहूंगी। रहण दे, बात बढ़्या करै, गैल जावड़े घणे माणस होवड़े। अच्छा, खुद बात मोट्यारां में तो कह भी देगा, लुगाइयां की बात के थम कहोगे? हाँ तो लुगाई लुगाई थोड़ी सै, घर में माणस तो सही हूँ है। तो मन्नै कोनी बेरा, मैं भी गैल चालूंगी। तो यार बिना बात की जिद्दी करण लाग रही है, इब तो 400 रुपया खड़ा सै, फिर 1000 का खुदैगा। फिर के बात होगी श्याणा, और मन्नै सारा बेरा है, थम बोलो कोनी, घेट में बात दाब जाओगे, और एकले नू भी कोनी बोलण देंगे वे, साथ चालूंगी मैं। मन्नै इसा ढंग लागण लाग रहा, खुंड तो पहले ही मच रहे हैं, और तू और गेल जाएगी तो सोचेंगे, ये तो पहले ही प्लानिंग बना के आ रहे हैं। क्यों तू अलग अलग बात सोचवाण लाग रही है? कोई बात सै ना, मैं बैठ के नू तो बूझ लूंगा और बात संभालने की कोशिश करांगे। तो बात संभाल लिए, अपनी बुद्धि पर जोर दे ले, जाके सीधी कह दिए, मौसी जी करे था इसका भी मिलण नै, जा करके आगी मेरी गैल या, बाद में ले आऊंगा, इस तो सोचा गैल गैल मिला ले जाऊं। करड़ा काम है, अपना दिमाग नै तो आगे चलाओगी। हाँ, तो बात भी रह जाओगी और मेरा मान भी राख लोगे। तन्नै तो ना लुगाई चलाणी आ पाली, म्हारी तो मानने नहीं कोई। मैं बरण की बात बताण ला रहा हूँ, आपनै माननी नहीं। अरे मान राखी, मन्नै कह दी ना साथ जाणा मन्नै। तो चल। आ जा। इब या काबा बदल तो नहीं आण लाओगी या? क्या खातर बदलूंगी? नहा धो के तो आई थी छत पे। सूट भी ले चालने पड़ेंगे के आधे। बेरा है मन्ने। ये क्यां की देरी करण लाग रही है? जो काम आ रहे हैं करे, चाल कोर्ट में, बोलने दे इन्ने। कोर्ट में? कोर्ट में के काम हो गया? भाई, जमीन तो कोर्ट में जाके उतरेगी। कौन सी जमीन का जिक्रा कर रही है तू? अर मेरी जमीन में थारा के रोल है? क्यों, रोल क्यों कोनी भाई? मैं इस घर की बेटी कोनी? अर मैं भी इसे माँ की कोख तै जन्म ले रही हूँ, अपना हिस्सा लेके जांगी। हाँ तो फिर कोई बात कोनी रीना, फिर थम भी खामखा गुस्सा कर रहे हो अर यहाँ पंचायत बैठा रहे हो, इनका हक भी बणे सै। तो मैं कौन सी जमीन बेचूं सूं? क्यों भाई, इब उड़ गए होश तेरे, तेरी भाण नै हिस्सा मांग्या जब? क्यां तै, या किसे की बेटी कोनी, अक भाण कोनी किसे की? तो इसकै किस चीज की कमी है? फिर तेरे किस चीज की कमी है? तेरा घर खाली है? तू भी दे दे ना। तू। जितना जमीन पर तेरा हिस्सा है ना, उतना ही छोरी का है। बराबर है, चाहे बेचो, चाहे रखो। तन्ने भी तो तेरी बहू पै मंगा लिया, अक ल्या तेरे पीहर तै तेरा हक, तू भी दे दे इबे, तेरा भी तो बाहण है। अरे वा ए बात मैं कहूँ, जिद भाभी ल्या सके है तो मैं कोनी लेके जा सकती अपना हक? सही कह बेटी, लेके जाइए, मेरा तलाकी का इतना भी ना छोड़ के जाइए। ना, मैं कोनी छोड़दी, अपना हक लेके जाऊंगी, इस पर तो कति भी तो तेरे भात छुच्छे भरोसा नहीं। मन्ने कोनी जरूरत तेरे भात छुच्छां की, तू अपने धोरे राख इन्ने, मैं अपना हिस्सा लेके जांगी। जुकर मेरी भाभी ले आई ना, मैं अपना ले आऊंगी। क्यों सारे गाम में थू थू करवाण लाग रही तू? अच्छा, इब तेरी थू थू होगी, मेरी भाभी के घरां तो थू थू होई नहीं होगी इसकी। अच्छा, या तेरी भाण तै हिस्सा लेण आगी तो तेरी थू थू होगी सारे, इसकी कोनी होई के? हाँ? इनकी कोई इज्जत कोनी, अक तेरे झंडे लहरावे हैं। तो इसके भाई ने जमीन बेची थी, अर कौन सा झंडा काट दिया? मन्ने नू थोड़ी बेची है जी, म्हारी तो रोड में आएगी। हाँ, और फिर कोई बात कोनी, बेबे का हक सै, इसने जरूरत थी तो, मेरा जो दूसरा भाई होंदा तो मन्ने फिर भी देणी पड़े रे। अरे ना, इसने तो बेचारे ने राजी खुशी हिस्सा दे दिया, तू भी दे दे, इब क्यों रोवे है कर्मा ने? ना, मैं कोनी दूं। तेरा के लैंडा हांडे है बाहणां का? यो तो देना पड़ेगा, इसका हिस्सा बोलना ठीक सै कागजां में। यो कौन रोकणिया है? और कितने दिन धक्का कर लेगा? गाम राम इकट्ठा करांगे जब देगा हिस्सा। चाल ए छोरी, मैं चालूंगी कोर्ट में। ना चाल माँ, और स्याणा थम क्यां तै बीच में बोलो हो, अपने आप देगा यो, यो किसा नहीं देगा, भाज के देगा, माँ बाबू बैठे हैं इबे। चाल आगे कोर्ट में। ना, ना। आज इसने आपकी इज्जत दिखे है। नू करियो, वो जो पैसा लिया था, वो उल्टा कर दूंगा मैं थारा। क्यां तै कर देगा? और मंगा लिए, इब्बे तो रह रहा है एक किल्ला और इसका, उसने और बेचेगा इब्बे। के बात बटेऊ, तावळी अकल लागी? कड़ै अकल लागी, इब्बे थारा ढूंढ के पहिए ला के और ले आवेगा। किसी बावली बात करे है माँ, मैं थोड़ा सिखाइयां में चल रहा था। किसकी सिखाइयां में? तेरी माँ ने सिखा रखा था अक तेरे बाप ने? प्रतीक ने। म्हारे भी झंडे लहरा दिए तने, अक माँ बाप कोन्या धमकांदे। सीख अच्छी बात की ले लेंदा, भूंडी बात की बड़ी तगाजे तै ले ली तने। तो ठीक सै तो, इब वो ना करो बिना बात की, जो पैसे है ना वे लिए दे, पकड़ा दी प्रदीप तै। हाँ राजा, उसने तू सिखा दिया, उसका कुछ कोनी बिगड़्या। नुकसान होया किसका? तेरा घर में। भूंडा आच्छा किस तै होया? रिश्तेदारां तै, घर क्यां तै। वो तो तने सिखा के जांदा रहा। बेटा, इसती समझाण का कोई फायदा कोनी। इसने समझाणा और ऊंट रेल में चढ़ाणा बराबर सै। यो दो दिन पाछे फेर आंख दिखाओगा। तो माँ, इब किम्मे ना बिगड़्या है, इब बेटी बाप के घर ने है, और घणी करो तो भाई मेरे तै गलती होगी। देख बेबे, जब तू नू चाहवे तने हिस्सा चाहिए तो मैं तने हिस्सा दे दूंगा, और वे कैश दे रहे हैं, वे प्रदीप तै दे दूंगा उल्टा। राज, हमने कुछ कोनी चाहंदा, सुख शांति तै तेरा घर बसा ले, हम तो उसे में राजी हाँ, सब किम्मे मिल जाएगा हमने तो। सही कहा बेटी, उस कोमल ने बढ़िया बात बताई मेरे ती। कोमल ने? जो तेरी अकल ठिकाणा आगी। हाँ, तेरी चाची ने। इसा के बता दिया माँ? पिंकी। हाँ बेबे कोमल। ठीक सै? ठीक सूं मैं तो, तेरी सुणा। बढ़िया। आए, क्यूकर दुखी हो रही सै? ए बेबे, के दुखी हो रही सूं? बूझे ना बस, जीणा हराम कर राख्या टिंगर ने म्हारा तो। हाय, इसी के बात होगी बेबे? बात के होगी, उस बहू का नासां में डंडा राखै कती। कदे रोज पिटेगा, मारेगा, गाल बकेगा, न्यू कहेगा, तेरे घर तै जाके नै तेरे भाई पै रपिये ल्या, जो जमीन बेची सै उसने। आए कोई बाहण बेटी देखी सै इसी? ना है बेबे, या तो बहुत गलत बात सै उसकी। बात का तो मन्नै भी बेरा बेबे गलत सै, पर उसका इलाज के? तो बेबे तन्नै मैं बता दूं, जै करे तो। ए बेबे बता ए, के इलाज सै, के बेरा तेरे ए कंठ तै सरस्वती माता बोल ज्या, मेरा घर सुधर ज्या। ठीक सै तो बेबे, तेरा छोरा के कहवै सै अपनी बहू नै के जमीन लिया, तेरी छोरी आ रही सै। हाँ। उसनै भी नू कह दे तो अपना हिस्सा मांग ले। हिस्सा मांग ले, न्यू क्यूकर होगा कोमल? बेबे, करते गेली करो और पाप पुण्य तै के डरो, जदे समझ में आवेगी। और अपनी छोरी का तन्नै बेरा ए सै, वा कौन सा लिए बैठी सै? अपन तो बस एक अक्कल लगाणी सै, किसे तरियां तो सीख जाओ। या बात तो सही कही है कोमल तन्नै, बस तेरे मुंह की कही हो जा और उस छोरे कै अक्कल लाग जा। बेबे, चिंता मत कर, सबका यो भगवान रखवाली सै। Our new बता, तू कित जा सै? ए, मैं कित जाऊं थी, उनका चेजा लगा रख्या है और थोड़ी सीमट ल्याऊं सूं, आंगण पाट्या पड़्या है। ठीक सै बेबे, सांझ नै प्लाट में मिलांगे तो फिर। ठीक सै। चाची कोमल नै तो बढ़िया काम कर दिया। जै चाची यो खेल ना खेलै तो मेरी आँख क्यूकर खुलै? अर कई कई बार बाहर का ही बात मान लेणी चाहिए। इब तन्नै मान ली होगी। हाँ माँ, मान ली। अर मैं गलती मानू हूँ। आगे तै इसा काम ना कर दिए। बेटा, दूसरे की जमीन पर कदे नीत नहीं टिकानी चाहिए। अपना पाला अपना घर तै पटेगा। हाँ, अर कमा अर तेरे रपिये जोड़, कुण बंटवावैगा तेरा हिस्सा? सारा सब किमे तेरे नाम है। अर बावळा ना होवै, भाण बेटी पागल कोन्या जो भाइयां के हिस्से लेके जांगी, उन्हां सब क्यांहे जरूरत पड़ै है भाण भाइयां की। सुणगी? मेहनत की सुक्की रोटी भी खाओगा ना, उसमें ही मजा आओगा। उसनै चाहे कुछ ना मिलो, पर उसका भाई खड़्या पाणा चाहिए उसकै धोरै। भाई, वे रपिये नू के नू धरे हैं, ले आऊँ सूं। थम बैठ जाओ, मैं चा पाणी का इंतजाम करूँ। भाभी, आ जा। ठीक है बेटी, चा पाणी बणा दे। मैं भी माँ भीतर जाऊँ भाभी धोरै। जा बेटी जा, बैठ जाओ थम। राम राम जी सारयां नै। स्टोरी थमनै देख ली, किसी लागी कमेंट करके जरूर बता दियो। स्टोरी में यो ही दिखाया गया है कि छोरी की जमीन पर कूद पड़े हैं कि जमीन लेके आ, तेरे भाई का ना हिस्सा नाम करवा या फिर पैसा लेके आ उसका हिस्सा का, जितना भी बना है। तो इसा थम ना करया करो भाई, छोरी की कोई जमीन कोनी होंदी। छोरी ब्याह कै आवै है, जद्दे सब किमी छोड़ कै आ जा है। तो इसा जो इसतै सबक सिखाण खातर कित गया वो? अरे, क्यों रहा? सबक सिखाण खातर जो इसने करया, वो सारी भाण कर सके हैं। तो स्टोरी थारे समझ में आ ही गई होगी। इसी के साथ जय हरियाणा, जय भारत, जय श्री राम।